जन्म का साथ है हमारा तुम्हारा तुम्हारा हमारा, प्यार के पंख लगा के दूर कहीं चल जाए हो, प्यार के पंख लगा के दूर कहीं चल जाए। मार्चा सुखावत रहे कि गाना गावत रहो। अच्छा। भैंस हो चल गई रोड के चोरी हो। अच्छा ढोड़ा भैया तू ना सुधरबो। ए ढोड़ा भैया तू कहाँ रहता रहे इतना दिन से हो, हमारा पता नहीं है चलत। आज 5 दिन 6 दिन हो गए। सवेरे हम 6 बजे निकल तोरा मालूम नहीं खे। अभी तो खेत तो पता लगल भैंस चला। अब भैंसों ने गोबारवा के फेंकवा वाला हो नहीं को जानो। हम का जानते हैं। ए तेरी का प्रमोदवा। हाँ और के ओकरे जी में लगा देल बनी। अरे प्रमोदवा भेटा जाता रन तो बना देखो ऊ चपले मारे सारा भैंसन का सब बुधिया गइल मार्चा हवा बोह के तोरा सुखावत रहा। तू जाना जरा इको 1000 रुपया का ई दवाई बा मालूम। ई दवाई हो। अरे हम कहाँ से पढ़ के आनी माँ मालूम नहीं खो जानो। हाँ हाउ खलका स्कूलिया में। अरे चरवाहा विद्यालय से पढ़ के आनी हम डॉक्टरी। डॉक्टर होई हौरी का चश्मा हो गइल बई रे। चश्मा था ना रे तो हमरे बुझाते नहीं गई। कैसा लगता कैसन लौकता साफा मने हो गइल बोकाई। कपड़ा कैसा लगता कपड़ा कैसन लौकता। कपड़ा हम देखी आदमी कैसन भैंस को देखे के ना पड़ी। आदमी कैसा लगता हई काहे खातिर सुखावत रहो। ना ना ई बौसीर के दवाई हो तारा नहीं के मालूम। ई बौसीर के दवाई। हाँ ऐसे कि आज 2 मरीज आवेला बा, वो मरीज के दवाई दे के बा। एगो फर्स्ट तो निराला जी बानी, निराला जी के दवाई दे के बा कूट काट के ठीक बा। ऐसे कि वहाँ का बौसीर हो गइल बा। तो अरे तई मार्चा नु हो। ए मार्चा ना है ई कश्मीरी मार्चा तारा नहीं के मालूम। ई देसी मार्चा थोड़े हो। गजब मने बात बा हई देखत रही। तरीके जाए भाई कश्मीरी मिर्चा है में ना होला उ बौसीर में काम आवला। हाँ ई बौसीर में काम आला। तो एगो काम करत नहीं भैया तन सुख सहायता कर आइल बड़ तुम नौकरी तू करत रहे घरी बड़का नौकरी तू करता रहो। अब नौकरी पर से आइल बड़ तो तन सुख इहो दवाई में तनी हेल्प करो है में। हाँ बनाओ ना दिया तारा ससुरारी के भैंस हम चारा है हमरा दवाई में हेल्प तू ना कर पाओ। हां ओ तो गजब बारी हमें हम मार्चा में कथी करबे घर पिसा जाई होली में काम आई। मार भौजी घी छान छान खातरी कहाँ से आवला। आ चुरा के जे खाया तरह सब घीवा। हाँ हैं तू कहां से आवता। घीवा खोल रहते तो हेंगे दे यार हमार सारा घी खागल तरियू आता बेसी खागल दे पेट झरता तोरा दिन भर में 7 बेर 8 बेर मैदान को ते नोरिए के जोड़ी सुत तारी। तनी अपन देखबत चेहरा हमारे चेहरा में का भइल बा। पोखरवा के जरिए जाके पेट झरत रहता त केंगा चिल्लात रहला रे बाबू तन दवाई दे। कबो कबो हो जाला पेट खराब बन तनी हो जाई। काय हो जाई तो रोज रोज होता घी का हो जाई हो। तनी निराला जी के देखबो कहां बानी दवाई तो हम तैयार कर तनी कूट काट के ठीक बा। तनी बोला के ले आओ तो उनको दवाई दे बा। आ पैसा कौड़ी लेला ना 500 रुपया हम मांगले बानी। 500 रुपया। हां एक बीट के 500 हाँ। आ दूसरा बीट में 300 आ तीसरा बीट में 250। आ पेट खराब भइलू तो मरलसनु तो हमरो शिकायत करा देबो फिर। अरे ये जान लियो। अरे ये गो सुई देम ढोड़ा भइयो ढोड़िए पर उनका के देम ओई ले ठीक। आई दवाई जानता है कथी में दवाई। आ 500 रुपया ले लो ले। हां 500 रुपया ले ली। लो से तरकारी करे किन ली हम भैंस का पकड़। हां ठीक है तू भैंस चरैया। हां अब तारा का नौकरी पर ना जाए दे। हां अब तू भैंस चरैया। हम जाता नहीं भेज देबे हमनी के टाइम पास ना कर लाओ कैसे तो भेज देता नहीं हम। हां तो देखा था कहां बनी हाँ। वहां के। ओ निराला जी। ए डॉक्टर साहब दवाई बन गई। अच्छा प्रणाम प्रणाम कोई ऐसे अरे कहां रहनी महाराज इतना दिन से रहूगा हैं महाराज राउर दवाई है फोन में पर होवे न कर रहनी कि हमरा बौसीर भइल बा तो रहुआ कोन ये दवाई हमर तैयार बाटे तो ले जाई दवाई ठीक बा। देखी सुबेरे 2 चम्मच खाना खइला के बाद से पेटकुनिया सूत जाए आ डाल लेम 2 चम्मच ठीक बा। आ फिर साजी खान वही में डाल लेम आराम हो जाई। एक ई पहिलका जो कोर्स जाता ई माने 500 के माने आ दूसरा जौन जाई वो 300 के आया तीसरा जौन जाई वो 250 के आई ठीक बा। बौसीर और सारा खत्म। हाँ खत्म हो जाई। अच्छा एगो चीज वो में नमक मत खाए। अच्छा हाँ ठीक बा हाँ नमक मत खाए आ चीनी तो नहीं ज्यादा खाए ठीक बा। ठीक बा। आ ज्यादा अगर मान के चली पेट झरता तो हमरा से पूछे फोन कर तो एगो ढोड़ी पर सुई पड़ लो ठीक बा। और वो ढोड़िया पर सुई दे दिया ठीक हो जाई ठीक बा।
कौन दिक्कत है नु ना तो हई दवाई बा हई जवन देखिए एकरा के ले जाओ अपने के हां हनु हां फिर दूसरा बीच में आओ जाई तो दूसरा हम दवाई दें अधरी है दवाई पैसा तो नहीं देते बेरा हां ना उधार नहीं जाई उधारे में यही तो होई तब नु जब ठीक होई तो ए महाराज ठीक का ना होई देखी दवाई या दारू के पैसा उधार ना रखल जाला हाँ। ठीक बा अच्छा दूसरा बीच में दूसरा बीट में हाँ। हाँ तो ठीक बा तो जाई हाँ। आ जाता नहीं तो देखी जगह जगह हम बता दो नहीं दवाई खाए के हाँ। वहाँ खाई जाई हाँ। और वहाँ डालल जाई हाँ। ठीक बा केंगे डाले के बा पछवाड़ा में डाले के बा ठीक बा ठीक बा, हाँ ठीक दूध बा। चो में डाले के बा पछवाड़ा में डाल ले हाँ। आराम होई हाँ। तो हमरा से बताए में ना आराम होई हाँ। तो वो बताए हाँ। ना आराम होई नु हाँ। तो हम कहाँ है आराम हो जाई ठीक तो बा, हम तो हम जरूर चलता है नहीं। ठीक बा सब चलता नहीं। हाँ तो ठीक बात है हाँ। तो हम चलता नहीं देखेंगे हम भैंसिया होना कुली बोल भैया ससुरारी सब 4 गो भैंस लिया हाँ। आ उनकर मेहरारू ऐसा बिया का कहीं ये रुआ से सारा घी खा गलती है छाली छील ठीक बा वो भेटते नहीं थे ना और दही के खटाई खाए जाओ ये गरी खट्टा दही हो जाता गर्मी में हां घोड़ा भैया के मेहरारू हाँ। इतना चटनी बिया हाँ। कि कहीं तो का कहीं वो हमार भौजाई नहीं है हमार दुश्मन ही है दुश्मन ही हाँ सारा छाली ऊ खा गलती है आ दही हमनी के देती है आई डॉक्टर के पैसा ले जा कहां बिगत का कहीं हुए ढोड़ा भैया ले रहता रहन हाँ। ढोड़ा भैया के लड़का के एडमिशन भइल बा जानता नहीं कहाँ कहाँ? कलकत्ता मछरी अस्पताल में अच्छा ठीक बा उ डॉक्टरी पढ़ता हाँ। मछरी अस्पताल में हाँ। अब का कहीं सारा पैसा वही में चल जाता डॉक्टरी के पैसा केहू उधार ले लेता केहू यही में नगद दे देता तो कहे के मतलब ये चीज बा हाँ। अब हम जाता नहीं भैंस चरा ठीक बा हाँ। भैंस चरा के आओ तनी हाँ। तो शाम के हमरा ला फोन करम अपने हाँ। के और ढोड़ो भैया आ जाइयन हाँ। तो देखल जाई ओकरा खातिर ठीक बा ठीक बा हाँ, जाने तो- दो बा। हाँ ठीक बा तो हम चलता नहीं हाँ। और वो चली हाँ। फिर आगे मिलल जाई हाँ। अगला मने बीच में मिलल जाई हाँ। तो दवाई वही दियाई रुआ के लेकिन हई देखे दवाई डालम जरूर में अच्छा ठीक बा ठीक बा डलाई हाँ तनी सुखी पर हाँ। ठीक बा लेकिन ओकरा के हां ई चीज मत बुझम गलत हाँ। तनी सुखी बर्दाश्त करम हाँ। ठीक बा बर्दाश्त कइले से कोनो दुख ठीक होला हां हां कैसन गलती की सही ठीक बा हाँ ठीक बा तब चलेगा हम चलते हैं तनी भैंस चरावे आ ढोंडा भैया के आज देखी ना आज सीना छील लेता नहीं हम अपन हां ठीक बा ठीक बा। आ उनकर मेहरारू इतना चटनी बिया सारा घी खा गलती है छाली छील के ठीक बा तनी समझा दे भेटाइयन तो हां समझा ठीक बा ई बताई छालिए में ताकत होला हाँ। आ कि दही में ताकत होला ना छाली में होला हैं? छाली में होला दिन भर भैंस हम सारा होता हां ठीक बा आ पहुना हो सन तो आवते नहीं हो सको आ ढोंडा भैया हन तो दीवाना भइल फिरता रहे दूगो इनका सारिन बड़ी सन बा मालूम बा सुनाई ना वहाँ मालूम बा सुनाई ना वहाँ आ रनिया हां दूगो बाड़ी सन हां ई दीवाना भइल फिरता रहे आ भौजी के मालूम नहीं है आज हम भौजियों से कह देता नहीं ठीक बा कि ये भौजी तारा नहीं ना मालूम तू तो अपना सारिन पर दीवाना भइल फिरता रह हां तनी देख सोच समझ कि केंगा का होता देखलू उनकर हाल चाल पूछलू ह ठीक बा ढोड़ा भैया के तोरा समझा देब हाँ ठीक बा तो समझा दे हम जे ठीक बा हाँ। हम जा तनी भैंस चरावे और तो भैंसियो न से भाग गली से अब कहां से हम जाएंगे क्योंकि गेहूं में पड़ल हो ऐसा जाके घेर लिया ए बड़ा मार मरिया सन आज